कराची FM 96 पर भी लाइव सुन सकते हैं। अभी आपके लिए चलते हैं इस्लामाबाद, जहां तारिक फजल चौधरी मीडिया से बातचीत कर रहे हैं कि हॉस्पिटल जितने हमारे 5 हॉस्पिटल वजारत कैट के मातहत हैं और पेम्स में सबसे बड़ा हॉस्पिटल है। मैंने कहा अगर आप इस्लामाबाद के रेजिडेंट्स की रेशो देखें तो 1000 अफराद के लिए एक बेड, ये मेडिकल सर्विसेज हमारी इस वक्त मौजूद है इस्लामाबाद में। इसमें सबसे बड़ा किरदार पेम्स का है। लेकिन पेम्स वो हॉस्पिटल है कि जहाँ पे KPK से, आज़ाद कश्मीर से, पंजाब से, पिंडी से तो बिलखुसूस बड़ी तादाद में यहाँ पे लोग आते हैं। आप सब उनकी खिदमत करते हैं और जैसे किसी जगह कोई जगह ना मिले मरीज को, उसे पेम्स में जगह मिलती है अल्लाह के फजल से। 2013 में मैं अपोजिशन का MNA था। हमारी गवर्नमेंट के, हमारी अपोजिशन का वो आखिरी साल था। पाकिस्तान पीपल्स पार्टी की गवर्नमेंट की आखिरी चंद महीने इलेक्शन में रह गए थे। एक एक्ट शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी एक्ट 2013 असेंबली में पास किया गया। हमने उसकी मुखालफत की और आपके डॉक्टर्स, डॉक्टर अल्ताफ़ आपके एडमिनिस्ट्रेटर यहाँ खड़े हैं, गवाह हैं इस बात के कि हमने हज़रत कायद आज़म की तस्वीरें असेंबली में एक अपोजिशन के मेंबर के हाथ में मैंने खुद दी। ये पेम्स के और इसके मुलाजमीन के मफाद के खिलाफ है, लेकिन अक्सरियत होने की बुनियाद पे गवर्नमेंट ने वो, पीपल्स पार्टी की गवर्नमेंट ने वो एक्ट उस वक्त पास करा लिया और ये एक इंतहाई मुतनाज़ा तरीके से शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी का क्या नमूने आया और पेम्स को उसकी मिल्कियत इदारा बना दिया गया। उसके बाद आपकी तहरीक शुरू हुई। 2013 से आपकी ये तहरीक शुरू है और आप सब इस बात के गवाह हैं कि मैं मिनिस्टर कैट होने से पहले बाहैसियत MNA भी इस तहरीक में हर कदम पे मैं आपके साथ रहा और मेरी आवाज़ हर जगह पे आपके साथ रही कि पेम्स को इंतज़ामी तौर पे यूनिवर्सिटी से अलग होना चाहिए। मैं जब ये बात करता हूँ तो मैं इस बात की भी वजाहत ज़रूरी समझता हूँ कि मुझ समेत जितने भी यहाँ पे लोग बैठे हैं, पेम्स के जितने भी लोग यहाँ पे बैठे हैं, मीडिया के दोस्तों का बहुत मशकूर हूँ, बड़ी तादाद में आज ये भी यहाँ आए हैं, इसलिए इसकी वजाहत कर रहा हूँ कि आप सब समेत, मेरे समेत कोई भी शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी के खिलाफ नहीं है। हमारा यूनिवर्सिटी से ना कोई इख्तलाफ है। हम चाहते हैं ये यूनिवर्सिटी इससे भी बेहतर तरीके से इस्लामाबाद के प्राइवेट मेडिकल कॉलेजेस, प्राइवेट हॉस्पिटल्स जो बड़ी तादाद में इसके साथ अटैच हैं और पेम्स का स्टेटस आगे जाके बता रहा हूँ कि पेम्स का अब क्या स्टेटस बन गया है, ये खिदमत करें। यूनिवर्सिटियाँ मुल्क में जितनी भी बने हम खुश हैं, हम चाहते हैं ज़्यादा से ज़्यादा बने, लेकिन नॉट एट द कॉस्ट of the future of the employees and the services of PIMS. मैं अब आपको मुख्तसर बता दूं कि हम आज तक अभी जिस जगह पहुंचे हैं, कल की कैबिनेट मीटिंग के फैसले तक हम कैसे पहुंचे, मुख्तसर मैं आपके सामने रखता हूं कि मैं बाहैसियत MNA तो आपके साथ चलता रहा, आपकी आवाज़ से आवाज़ मिला के। कभी पेम्स की यूनिवर्सिटी से अलहदगी का मसला हुआ तो मैं आपके साथ, आपके हेल्थ अलाउंस का मसला हुआ, डॉक्टर्स ने प्रोटेस्ट किया, एहतजाज किया, 5 मीटिंग्स जनाब साहब साहब से मैंने आपकी कराई और आपका अलाउंस बहाल कराया। उस वक्त भी MNA था, मैं मिनिस्टर नहीं था, तो मेरी ये जिम्मेदारी थी कि मैं आपके साथ खड़ा हूँ। मेरा पेशा भी वही है जो आपका है, तो मेरी आपसे बहुत गहरे और एक से ज़ायद रिश्ते हैं, सियासी भी, इलाके का रिप्रेजेंटेटिव भी, डॉक्टर होने का भी, तो आपके साथ मेरे बहुत सारे रिश्ते हैं। मैं आपके साथ गया, हमने वो मेडिकल अलाउंस भी बहाल कराया। जब मैं वज़ीर बना तो मैंने ये फैसला किया कि इस काम को अब हमने बहुत जल्द करना है और
اگر یہ کام میں اپنے دور حکومت میں نہ کر سکا تو پھر میں پمز میں کسی بھی امپلائی کسی کی ڈاکٹر کو میں فیس نہیں کر سکوں گا. اس کے لیے میں نے فارمر پرائم منسٹر اور میرے قائد جناب میاں محمد نواز شریف صاحب سے ملاقات کی اور انہیں تمام صورتحال سے زبانی طور پہ 1 سے زائد مرتبہ آگاہ کیا. پھر انہوں نے مجھے کہا کہ آپ بحیثیت منسٹر کیڈ ایک سمری موو کریں. میں نے وہ سمری موو کی اور نومبر 2016 میں میاں نواز شریف صاحب نے بحیثیت پرائم منسٹر آف پاکستان پمز کو شہید ذوالفقار علی بھٹو میڈیکل یونیورسٹی سے الگ کرنے کی تحریری طور پہ اصولی منظوری دی کہ نومبر 2016 میں. لیکن اس منظوری کے ساتھ ایک شرط یہ بھی تھی کہ تمام سٹیک ہولڈرز سے رابطہ کیا جائے, ان کی رائے معلوم کی جائے. جب اب امینڈمنٹ ہوگی اس ایکٹ میں تو تمام سٹیک ہولڈرز کو آن بورڈ لیا جائے. وہ سٹیک ہولڈرز کون تھے؟ وہ منسٹری آف لا تھی, لا افیئرس, وہ منسٹری آف ہیلتھ تھی, اسٹیبلشمنٹ ڈویژن, فیڈرل پبلک سروس کمیشن, آپ لوگ وزارت کیڈ. تو ہم نے اس کام کا آغاز کیا. ہم نے تمام سٹیک ہولڈرز کو تحریری طور پہ خط لکھے, اپنی منسٹری کی کمیٹی بنائی, کئی میٹنگز میری منسٹری میں, لا ڈویژن میں, ہیلتھ میں, FPSC میں, اسٹیبلشمنٹ ڈویژن میں, کیونکہ ہم چاہ رہے تھے کہ اب جب یہ امینڈمنٹ ہو تو اس کے بعد کوئی اس پہ اعتراض نہ کر سکے اور آپ کے 100% آپ کے حقوق جو ہیں وہ گارنٹیڈ ہوں, وہ محفوظ ہوں اور ہمیشہ کے لیے یہ مسئلہ حل ہو. اس میں کچھ وقت ضرور لگا. یہ نومبر 2016 سے وہ آرڈر ہوا پرائم منسٹر صاحب کا, اس میں کچھ وقت ضرور لگا, لیکن اس تمام مشاورت کے بعد موجودہ پرائم منسٹر جناب شاہ خاقان عباسی صاحب نے, انہوں نے بھی اسی سمری کی پیروی میں ہماری اس تمام کوششوں کو آگے دیکھتے ہوئے اکتوبر 2017 میں اس کی از سر نو منظوری دی اور انہوں نے تحریری طور پہ یہ کہا کہ کیبنٹ کمیٹی جو لیجسلیٹو بزنس کو دیکھتی ہے اس میں اس سمری کو لے کے جایا جائے اور اس ایکٹ کی فوراً منظوری دی جائے. میں اس ایکٹ کو لے کے کیبنٹ کمیٹی میں گئے, وہاں پہ اس میں ڈیلیبریشنز ہوئی اور میں آپ کو مبارکباد پیش کرتا ہوں کہ کل کابینہ نے متفقہ طور پہ شہید ذوالفقار علی بھٹو میڈیکل یونیورسٹی سے انتظامی طور پہ پمز کو ایک الگ ہسپتال بنانے کا حکم جاری کر دیا. میں سب سے پہلے تو آپ کو اس تمام صورتحال سے آگاہ کیا, تمام مراحل سے آگاہ کیا. اس کے ساتھ ساتھ جب ہم سارا کام شروع کر رہے تھے تو پمز میں یہ احتجاج بھی شروع ہوا. احتجاج آپ لوگوں کا ایک آئینی حق ہے, مجھے اس سے کوئی اعتراض نہیں ہے, میں آپ کے لوگوں سے رابطے میں رہا. آپ کے یہ جو تمام آپ کے میں نے نمائندہ کہوں گا, لیڈر کہوں گا, ان سب سے میری ملاقاتیں رہیں, ان سب کی بات میں نے سنی, جو پروگریس ہوتی رہی ان کو بتائی, ان کے ذریعے آپ تک آتی رہی. ہمارے جو بلدیاتی نمائندے یہاں پہ چودھری منیر صاحب, چودھری نعیم صاحب چیئرمین, یہ بھی آپ کے ساتھ رابطے میں رہے, ابھی بھی میرے ساتھ ہیں, ڈپٹی میئر چودھری رفت صاحب بھی ہیں. تو ہماری پوری ٹیم آپ کے ساتھ رہی, اس لیے کہ ہم ایک ہی ٹیم ہیں, ہم دو ٹیمیں نہیں ہیں, ہم ایک ہی ٹیم ہیں. اور ہمارا جو مشن ہے وہ پمز میں لوگوں کی خدمت, ان سروسز کو بہتر بنانا ہے. آپ نے میری ریکویسٹ پہ, میں اس میں بھی آپ کا شکر گزار ہوں کہ آپ نے ہڑتال کو ختم کیا, آپ نے OPD کو کھولا, آپ نے آپریشن تھیٹرز کو کھولا اور آپ نے اپنا جو باقاعدہ اسٹرائک تھی اسے ایک علامتی پروٹیسٹ کی شکل میں آپ نے شفٹ کیا اور جو مریض یہاں پہ متاثر ہو رہے تھے ان کی جو تکالیف تھیں وہ اللہ تعالیٰ کے فضل سے دور ہوئی. میں آپ کو اسی گفتگو کے تسلسل میں یہ بات کہوں گا کہ دیکھیں, میں نے آپ کے نمائندوں سے, آپ سے بھی, میں بہت سیدھی بات کرنے کا اور بڑا صاف نیت آدمی ہوں, میں کوئی تعریف نہیں کر رہا, شاید آپ اسے میری کمزوری سمجھیں. میں نے ان سے بہت سخت باتیں بھی کی اور میں نے ان سے یہ بھی کہا, گواہ ہے اس بات کے, ڈاکٹر اسفندیار کھڑے ہیں,
खटक मेरे साथ खड़ा है, मैंने इनसे ये भी कहा, आपकी साजिया भी खड़ी इधर, स्टैंडिंग कमेटी की मीटिंग्स हुई, हम सब आपको बताते रहे, मैंने इनसे ये भी कहा कि हम सब मुख्तलिफ रिश्ते रखते हैं अपनी ज़िंदगी में। अगर हमारा कोई रिश्तेदार, हमारा कोई बच्चा अगर हॉस्पिटल जाए किसी वजह से और वहाँ पे डॉक्टर स्ट्राइक पे हो और वो इलाज की सहूलत उसको ना मिल सके और उसकी जान को ख़तरा हो या जान चली जाए, तो मैंने कहा फिर आपके दिल पे क्या गुजरेगी। इस बात को ज़हन में रख के सोचें कि यहाँ पे पता नहीं कितने माओं के बच्चे, कितनी बहनों के भाई किस किस हालत में आते हैं और एक एक मिनट बड़ा कीमती होता है। मैं जब पहले दिन वज़ीर बना, ये डॉक्टर अल्ताफ़ से पूछें, मैंने यहाँ पिम्स में मीटिंग की, आपके तमाम प्रोफेसर्स, डीन्स, सब एडमिनिस्ट्रेशन मौजूद थी। मैंने उनसे कहा कि मैं इस नीयत और इस इरादे से काम करने के लिए आया हूँ इस वजारत में कि अगर पिम्स एमरजेंसी में कोई एक मरीज़ भी डॉक्टर्स की गफलत से मरेगा तो मैं उसका ज़िम्मेदार सबसे पहले अपने आप को समझूंगा। जैसे मैंने कहा कि हम ऊपर से नीचे तक एक टीम है और जब तक एक टीम की तरह हम काम नहीं करेंगे हम वो सर्विसेज नहीं देख सकते। देखिए बहुत फ़र्क है, यहाँ सामने जो सेंटोरस में काम करते हैं मुलाजमीन या किसी बैंक में काम करते हैं, बहुत फ़र्क है। बैंक 100 दिन ना खुले कोई बात नहीं, कि सेंटोरस बंद हो जाए, जो यहाँ से लोग शॉपिंग करने आते हैं किसी और जगह से शॉपिंग कर लेंगे, लेकिन जो इंसान की जान है वो वापस नहीं आती और उसके लिए बहुत वक्त की बहुत अहमियत है। मैं मेडिकल ऑफिसर था रावलपिंडी जनरल हॉस्पिटल में, एक आपको लतीफ़ा सुनाऊँ तो हमारे प्रोफेसर मुसद्दिक खान साहब हमारे प्रिंसिपल भी रहे, मेरे उस्ताद हैं, और राउंड कर रहे थे, मैं भी उनके पीछे बतौर मेडिकल ऑफिसर राउंड कर रहा था। तो उन्होंने मुझसे कहा कि डॉक्टर तारिक ये आपका पेशेंट है, फलां ड्रग का नाम उन्होंने लिया और कहा कि इसको कितने मिलीग्राम की इसकी डोज बनती है। मैंने वो कोई 50 गुना ज़्यादा, गलती हो जाती है, बताई। मैंने कहा सर इतने मिलीग्राम बनती है और दिन में 2 दफ़ा इसे देंगे। कहते हैं ठीक है, आगे चले गए, दूसरे तीसरे बेड पे, चौथे बेड पे मुझे याद आ गया कि मुझसे गलती हो गई है। हिसाब किताब जब उन्हें टाइम मिला, प्रोफेसर साथ हो तो ज़रा दिमाग ज़रा काम नहीं कर रहा होता, ज़ाहिर है बंदा दबाव में होता है। मुझे थोड़ा टाइम मिला, ज़रा सांस मेरी दुरुस्त हुई तो मुझे याद आया मैंने तो बहुत ज़्यादा बता दी। मैंने कहा एक्सक्यूज़ मी सर, जो आपने डोज मुझसे पूछी थी मैंने कितने मिलीग्राम बताई थी? वो तो सर 0.5 मिलीग्राम है। उन्होंने घड़ी देखी और उन्होंने कहा डॉक्टर साहब आपके मरीज़ को मरे हुए इस वक्त आधा घंटा हो चुका है, जिसका मतलब ये था कि अगर तुम्हारी डोज उस वक्त इस मरीज़ को लग जाती तो ये आधा घंटा पहले अल्लाह को प्यारा हो चुका होता। इसलिए मैंने आपसे ये कहा कि ये इंतहाई नाजुक और इंतहाई मुकद्दस पेशा है। हर एक, जैसे मैंने कहा, नकवी साहब मिसाल दी मैंने आपको, सेंटोरस के सामने नज़र आ रहा है, इसलिए इनको तनख्वाह मिलती है तो वो सर्विस देते हैं। आप लोगों के तनख्वाह के साथ आपको जो दुआएं मिलती हैं उनका कोई नेमल बदल नहीं है, इसमें कोई शक नहीं है। जो मरीज आपके हाथ से ठीक होकर घर जाता है उसका दिल जो आपके लिए दुआएं करता है, उसके जो अजीज अकरबा रिश्तेदार, उसके बच्चे, अगर बच्चे हैं तो उसके वालिदैन, यकीन करें मैं खुदा को गवाह बना के कहता हूँ कि मैंने जितना अरसा अमली तौर पे मेडिकल के शोबे से वाबस्ता रहा, मेरा आज भी ईमान है इस बात पे कि जिस जगह आज मैं खड़ा हूँ इसमें अल्लाह ताला की मेहरबानी, वालिदैन की दुआएं और सबसे ज़्यादा मुझे लगता है कि किसी मरीज़ की दुआएं थी जो मेरे साथ है, जिसकी शायद मैंने किसी वक्त को खिदमत की है। तो इसलिए मैंने बहुत लड़ाई भी की आपके नुमाइंदों से, बड़ी बड़ी सख्त गुफ्तगू हुई, लेकिन इन्हें भी शाबाश है कि इन्होंने मेरी उस नेक नीति को, मेरे जज्बात को हमेशा पॉजिटिविटी से देखा। इन्होंने समझा कि मैं आपकी भी और इदारे की भी बेहतरी चाहता हूँ। तो आज आपने जो नारा लगाया कि पिम्स हमारा है, मेरी आवाज़ आपकी आवाज़ के साथ है। और मैं आपको ये भी बता दूँ, बाहैसियत मिनिस्टर में आपको ये बता दूँ, कैबिनेट का एक नुमाइंदा होने की हैसियत से बता दूँ, फेडरल गवर्नमेंट का एक स्पोक्समैन होने की हैसियत से बता दूँ कि इंतज़ामी तौर पे फेडरल गवर्नमेंट के कागजात में, रूल्स ऑफ बिजनेस में, जिस वक्त फेडरल कैबिनेट कोई बिल पास कर देती है तो वो अपनी जगह पे एक फाइल एडमिनिस्ट्रेटिव ऑर्डर होता है। आज से इंतज़ामी तौर पे पिम्स यूनिवर्सिटी से अलग हो चुका है।
شوق ہے تحریک لبیک مولوی حضرات کا ایک دھرنا آیا ہوا ہے اسلام آباد میں, وہاں تشریف لے گئے. پنس کی جان چھوڑیں, دھرنا ہے, اسے دھرنے کا شوق ہے, ایک دھرنا آیا ہوا ہے, تو وہاں پہ آپ کو میں شفٹ کروا دوں گا, کوئی بات نہیں, آپ کے روح کی غذا بھی پوری ہوگی انشاءاللہ. ہم سب ہاسپٹل کی خدمت کے ساتھ انشاءاللہ. نقوی صاحب مجھے پتہ ہے آپ کے ساتھ ہیں, آپ کی پہلے بھی بڑی خدمات ہیں, اور ہم ہر قدم پہ سڑکوں پہ آپ کے ساتھ مارچ کرتے رہے ہیں. لہذا یہ کنفیوژن یہاں پہ آ کے دور کرنا بہت ضروری تھا کہ آج سے انتظامی طور پہ پیمز یونیورسٹی سے بالکل الگ ہو چکا ہے, آپ کی ایڈمنسٹریشن بالکل الگ ہے. آپ کو کسی طرح کی کوئی اگر انتظامی طور پہ ایڈمنسٹریٹر کھڑے ہیں, آپ کی تمام انتظامیہ کھڑی ہے, کوئی ایشو ہوتا ہے, آپ کی انڈیپینڈنٹ فنکشننگ میں آپ کو کوئی ایشو ہوتا ہے, آپ سیدھے براہ راست منسٹری میں میرے پاس آئیں, سیکرٹری کے پاس آئیں, ہم آپ کی تمام انتظامی طور پہ آپ کی جو انڈیپینڈنس ہے اس کو برقرار رکھتے ہوئے آپ کا ساتھ دیں گے, آپ کے ساتھ کھڑے ہوں گے. میں یہ بات آپ سے اس لیے کر رہا ہوں اور اس پہ زور اس لیے دے رہا ہوں کہ اب یہ کنفیوژن آپ کے ذہن میں نہیں رہنی چاہیے. میں نے اس کی مثال ایک دوست کو دی, آپ کو بھی دے رہا ہوں. اب اگلا جو کام ہے اس کے بارے میں بات کروں کہ انتظامی طور پہ آپ الگ ہو چکے ہیں, فیڈرل کیبنٹ کا ڈیسیجن ہو چکا ہے, متفقہ فیصلہ ہوا. میں کوئی اپنی بہت بڑائی نہیں بیان کر رہا, لیکن آپ یقین کریں کہ یہ جتنے بل ہوتے ہیں کابینہ میں جو جاتے ہیں, جو کیبنٹ کمیٹیز کو جاتے ہیں, میں آپ کی جذبات کی وجہ سے ذاتی طور پہ ان کو فالو کرتا رہا ہوں. میں لاء سیکرٹری کے پاس بھی گیا, میں لاء منسٹر کے پاس بھی گیا, میں گھنٹہ گھنٹہ ان کے دفتر بیٹھا رہا, میں سیکرٹری کیبنٹ کے پاس بھی گیا, میں فواد حسن فواد صاحب کے پاس بھی گیا کہ ہر صورت میں اس تاریخ پہ جب کیبنٹ کی میٹنگ ہوگی آپ کا بل اس میں شامل ہونا چاہیے. میں موجودہ پرائم منسٹر صاحب